का हो चलाक मत हो। आधा घंटा से बैठल बैठल चूतर दुखा गई, अभी चाह ना आई। ये हो गई लालटेन भाई 2 मिनट बन में का टाइम लगी। हाँ हाँ हमनी यहाँ झाट नोचेला बैठल बानी सन, खाली तू अपना ललटेन में चाचा के पूछियो। ये टेंशन मत ल लगी, तोहनियो खातिर बनता। तो और सब बताई लगिन, बड़ा दिन बाद बेटाइल बन सन चाय के दुकान पर, सब कुछ ठीक बानू? हाँ बुटेली भाई सब तो ठीक बा। कहे का मतलब कि तोहर लड़की शादी करे वाला हो गई भी, कहूँ लड़का फैका देखला कि ना? देखो लालटेन भाई, लड़का तो बहुत मिला तारा सन, लेकिन एक बहन चोदा इतना दहेजे मांगा तारा सन कि गाड़ फाट जाता। देखा बुटेली भाई, मनिया के बीच में बढ़िया लड़का खोजब तो घड़िया तो फटबे करी। ओ लालटेन भाई चाय बन के तैयार हो गई। ए बन गई तो भेज। छोटू चाय दे के आओ तो, ले जो तो। ये हमर झाट के कहो ना, बोले बोले बर्तन में रोइला आप कत जाके चाह दे के आवे के, तू ले जाके देबो हम ना ले जाम। ये साले ढेर जबा लड़ी ले बड़ा, ले जो चाय दे के आओ, ले जो। ए है नौ चाहवा में से भेज, खाली बुढ़उए लोग के पियब, उ लोग का पैसा दी हमनी का माटी दम सन। देखो तोरा लालटेन भाई, देखो तोरा चुकट भाई, सारवा के बोली हैं, लेकिन तनको छोट बड़ के लिहाज बा। बाबा कहो तू जाके साले के मुंह मुती। ए भैया तक हमरो के चाय में से देना दो। पैसा बा चाय पिए खातिर? हैं पैसा लबे ना चाय ना पिएबो। ए दे बतन का हो जाई, लड़का तो पगलेटे बा। ठीक बा भेजा तानी। ए ले जो रे चाय दे के आओ, जो जल्दी से। बतावा तो, एगो दूसरा के घर में दामाद बाड़ा सन, जो ओकनी के कितना आदर होला। एगो हमर सास ससुर बहन चोदवा बाड़ा सन, जे हमरा से माटी कोनो आवता रसन। हाय रे जमाना बहन चोद। बहनो अरे काय का बहन चोदा बोरे बोरे काव काव करता रे, खाना वाना खाई का निको संदले का? ना रे भइयो, अति बहिने कर व्यवस्था कइले बिया नु, ओइसे काम काम करता। चुपसन गुखाऊ का है जी, रउआ कथी कौआ खनिया काय काय कइले रहनी, चुपचाप कोड़ी ना। ए चुपचाप कोड़ो, एगो तो 6 महीने से आके बैठ के खाता रह, कमाई धमाई के लाण ना। एगो बापू खोजलक तो साला करिया लुहाट बहन हुई, दिमाग जरल तो उठा के पड़क तो टाइम ना लागी। अरे तोरी दुनु गोरा कथी के ओइबे सहारा तुम कइले बरस आ ना कुछ माई, एगो कौआ कहां कहां करत रखनु, ओकरे के हाकत रहनी हसन। ए अपन अपन काम करा सारे। अच्छा हर कुत्ता के दिन आता है सरऊ। आगे से तो दुनु गोरा बुढ़ाऊ के बोला के ले खिसिया के गलबा खेत को रे बोला के ले तो ठीक बा माई जाता निसन, चल ले भावना चल। ओ दाई छिटो जानु, बाबू आइले सम खाना खा छे ने, छिटो बोलाएर लिएर आऊ। बताओ तो, आई बूढ़ आदमी से काम कराव तारा सन, दू गो बेटा बा सरवा रंगदार बन के घूमो तारा सन। ए साला छुदरा, बाबू से तू जाके कोई खाए चलेला ठीक बा, तो हमरा के बुढ़वा कर आवेला। ये साले हमरा कौन छोड़ दी, कलह पढ़ जाए ना गइनी हो भाग गइनी हो। तू हो सार लड़नू काढ़िए बाड़ा। ठीक बा चल, जौन होई जौन देखल जाए। ये चंपक मुर्गा के लेके खानु गइला सन, हमरा के ना खियैला सन, तनी बारा पैमान बारा सन रे। बाग बुरी का भोरे भोरे दिमाग खराब करे आ गेली रे, जो ना साले तो मुर्गा बनाम से देखइए। चल भइयो बाबू लगे हम करी आवे चल।哎呦我的妈！
ए बाबू चलो खाए माई बोली लइयो खा कहियो तो काटत रहियो अपन। काय कर लगन सर ऊ सब काट देनी तो जा लगन अपन घूम के गान माराओ लगन। ए जा मैं खाए लार दिमाग जाइले बड़ा खाना पलात होई। भाग जा लगन सर उड़ा तो गाने में हंसुआ हूं कुदा है। हाँ मार दो सारा खेत बाबू करिए के नाम में लिख दियो। सारा 6 महीने से बैठ के खाता कमाए धमाए के बार ना। क्या लगन सर ऊ सब जाने तो कुपात्रे बारे लगन केकरा का नीमन कहे हम। बोलो सन दोनों गोरा आप कौन मारी। अरे बोलत काहे नहीं गसन कौन मारी। हई मार ना रे हाय मार ना रे एकर बात जन मार ना तो लागी तो 1 रुपया ना दे। सुन ले एकर बात मान ली पैसा वैसा लगी तो ना दे एकरा से मांगिए। ये तोहनी के माई के अनार काटो अपने से मार ली। ए तू अपना मन से काला मरबे रे हमने दोनों गोरा जन कहता है जन मार। या जीत गई। ए सारा अपने मन मार के पैसा का उठा लिया रे। रे तो मरनी है तो ना उठाए। तेरा बाप के पैसा रहो कि उठा ले लिया गाल का सार। हाथ तेरी बहन के लौका ई तो मार देलक साला बौका। ए बबुआ सन भाई कौन गाँव में बउआ लगन। टांगा हट बस रे। तका फिर से बोलो कथी कलियो। एक बेर में ना सुनाला बउआ कहनी है कौन गाँव है। ई गांव के नाम है निहुर लतियाई। ए बउआ सरौ तारा से गाँव के नाम पूछे नहीं हो तो गरियलिया कहला रे बेटी चोद। ई बताव ई तारा के गरियलक ह कि मारियो देल ह गारियो दे देल ह। ए बउआ बेटी चोद तू कहाँ रह जे गरियल त ना सुनाइल तारा बतैब। ए का भइल खरे ए सरौ बाबू भेजल पढ़े जाएला तो ये का झाड़ू न चतर भाग सरवा जल्दी भाग। ए का भइल भाई। देखो ना भाई हई दोनों सार्वसन से गाँव के नाम पूछनी तो गरिया तारा सन बतैब ठीक काम बा। अच्छा जाए दो मर्दे यहाँ के लड़का तनका लड़फटेल हुआ सन उ सब छोड़ो कहाँ जाए के बता रहा। देखो ना बउआ जाए के रहला एगो गाँव में गौवा के नाम भोर पर आ गइल बा उहे एकनी से पूछनी तो गाड़ी देता रह तू ही बता ना दही कौन गाँव हो। आए गांव के नाम निहुरल लतियाई। हाथ तेरी बहन के रख लइका इहो गरिया देलक। बाप रे बाप हाथ तोरा बहन कलुआ मार दे लगले साला कलुआ मार। अब बोल 90 के बोल लंडा कहाँ जाए के बा तोरा। भैया लगा हमरा के पागल कुत्ता कटले रहल ह जे तहनी से पता पूछनी है हमरा हे ही गौवा में जाए के बा। तब कल्याण पर के वही पर से दिमाग खराब कइले बड़ा है। ए जो तोर बाबू बोलाओ तारा वही पर से खोज तोर लहन जो तो आ सुन लो एकरा बाद निहुर लतियाई के लइका सन से लगबो मत करियो आराम से इज्जत पता से जा। गलती भइला जे बउआ तहनी से लगनी है। बाबू हई छुदरा साला पढ़े ना गिर लखो जाके उहाँ पैसा खेला तोर लखो। तू सर कौन निमन बाड़ा शादी करे के उम्र भइल कमाई धमाई जाए के होइले ना खाली पहेरुआ लगा घूमो तारा जाके कहू काम धंधा उठियाओ तो बिहान तक हुआ आवता सन। हाय हमर देखौआ वाला बड़ा सन पहला बार हमारा बारे में कुछ अच्छा सोचले बड़ा बाबू। एक कम में खुश हो का काम धंधा करे के बार ना आ यही मुंह पर तारा के अपन लड़की दे दिया सा। ए तू कौन निमन बड़ा सरऊ 6 महीना से आके ससुरारी में दरता रह ओइला ज्ञान पेले। ए सुनो तारी रे समझा दे अपना भाई के ना तो घर छोड़ के हमरा भाग तो टाइम ना लगी एगो तो 6 महीना से आइल बानी त काम करवा के हम गाड़ फरवाइए देलस
आ घर में कोनो इज्जते नहीं खे। ए मुतपिया ना उनका इतना तोनी काम करब सन दिन भर पे हेड़ुआ खनिया दुनू गोड़ा घुमेला सन। ए बहन मजाक नहीं कहनी है तारा बहन के कोहना फोड़ो जब बर्दाश्त नहीं को तो लंड पर के जीजा बन लो आए। ठीक कह लिए भैया जब सरवा से मजाक करो जला फट दे पीनी की जला। ए बुढ़ाऊ कथी भंगुआइल बड़ा हो ए दुनू नतिया सन के समझाइब कि ना। देख रहा सारा चंपक बिहान आओ तरह सन देखौआ कोनो जे बात भइल जा गाड़ फाड़ दे जा से खेत में। कहो बिरयानी भाई आज बड़ा सवेरे चाय पिए दुकान पर आ गए बड़ा का बात बा। ए जल्दी जल्दी चाय पियावा चला भाई जाए के बाद लड़का देखे। ये कहाँ लेके देखा जाए के बा हो बिरयानी भाई आए। अरे बगल वाला गौवा में लालटेन भाई के बेटवा बा ओकरे के देखे जाए के बा। अच्छा ये बात बा। ए छोटू ले जो तो चाय पिए खाओ। ए चलाक भाई तोरे चले के बाद लड़का देखे। ठीक बा बिरयानी भाई कह दिले तो चलो ही के परी। ए उस्ताद हमू चले। ठीक बा चलो टेंशन बिहान सवेरे चले 8 बजे द्वार पर। ठीक बा बिरयानी भाई तू जा हम आ जाए सवेरे टाइम पर। ए चला दुकान बढ़ाओ जल्दी से। ओ लालटेन भाई चाय पानी तो हो गई अब लड़का बोलाई देखल जाओ। ए जियो सब में देरी होला। ए बबू जो तो अपने चाचा के बुला के ले आता। ए मेहमान जी हई लइका हो एकरा से शादी होती ना होई चली चली। का मेहमान जी का खिसिया गई नहीं का कहतन की शादी बियाह ना होई लड़का कोनो गलत काम कर देख लेबानी का। ना महाराज ई लइकुआ बड़ा हरामी बा सर्वस खाली गांव के पता पूछले रहनी पटक पटक मरले रहे। प्रणाम रहुए हई तबे कहतानी काहे चेहरवा जानल पहचानल लौकता। का समाचार दरादवा गइल बा कि अभी ले बढ़ले बा आए। है कथी का दर्द मारे घोड़ा का चुदल चुपचाप रहबा कि कुछ चाहता रह। जाय जी लगन मेहमान हम जानते नहीं हमर लइको तनी बेटियो था आगे पड़ रहुआ लगन बात बढ़ाई। हाँ हाँ ठीक को आता नहीं बीतल बात के लेके हाला गुली कोयले से कोनो फायदा बा। जल्दी से देख देखोल करे के चाहिए हमरो जाए के मीट के दुकान खोले। ए उस्ताद ला ला कइले बड़ो अब के सीन जमत रहता और बीच में तू बु गइला एको गोरा त किनेला जात ना आ पूरा वही गला जरा त घरे भुजवा के खा जरा चुपचाप बैठ। ए मेहमान के झाट लगी कुछ पूछे के बा कि जाई बकरी बेला के वही तरह छोड़ के आइल बानी फील्ड पर। ए भाइयो मिठाइया ना खियेबे द्वार पर बन तो पूछतो नहीं की चाहो ना पियलियो। आए तोरा के मिठाई ना खिलो सो ना तो हमर लान ना खा लो मियाज मस्त हो जाई मिठाई चाहिए सरल। अच्छा चंपक कोनो बात ना हमरो दीदी के शादी बा अइया सरल खाए पाता गिलास दोनों में मुख देम। अच्छा बबुआ सकल सूरत से तो बढ़िया बारा कहाँ तक पढ़ल लिखल बारा। हम पढ़ले बानी ऊखी के जरी रहरी के जरी आरी के जरी स्कूल के पछाड़ी माने इतना समझी ना सब मिला के सारा एरिया के हेडमास्टर बानी ए में आ ओ में दोनों में पास बानी। ए जी कुछ कहन लगिन त का हो हमरा ई लइका पसंद बा। सुनी लगनु सब तो ठीक बा लालटेन भाई हई लड़का के पहचान ना करे नहीं घर के नौकर ओकर बा का। सुन तारी रे देख तो सारवा अगुआ हमरा के नौकर कहत रसन लिया तो हसुआ सार लोग के रापा रापा काट दी। ए काठी रापा रापा कर दियो झटका निबंग के रहब त केहू नौकर ना कही त काठी कही। ए कवन नतिया हमरा मरद के नौकर कहला करे ओकरा के रापा रापा काट दी हम। ए सुन लगी ना दोनों में का चुपचाप घर में चल जा लगी तो हम रप्पा रप्पा ना थपड़ा थपड़ा मार के खोपड़ा बिगाड़ दे।
नौटंकी के लिए बात। अच्छा बउआ उ सब छोड़, ई बताव ई गांव के नाम कौन छिय? ए बउआ बता दो, ये सब में नानू ला जाइल जाला, एमे ओमे पास बढ़िए बड़ो तो डेरा तरह का है बतावा। तो सुनी लगन, लास्ट बार बताओ तनी, बार बार ना बताए। गांव के नाम हो निहुर लतिया। बाप रे बाप, देखो तनी सरवा फेर कर याद लक, एजा शादी अब कबो ना होई, चली लगन। बांचो कुपा तोल तहरा मारे ये को देखौआ भागल। बेहुदा कहीं के घर में से